శర శిర నవరాత్రి సందర్భంగా నవదుర్గ స్తోత్రం చదు우దాం ఇప్పుడు మొదటిగా గణేశ స్తోత్రం హరిద్రా పంచచతుర్వాదు హరిద్రా వసనం విభుం పాశాం కుశదరం దైవం మోదకంతతం తమేవచా దేవీ శైలపుత్రి वन्दे वाञ्चितलाभाय चन्द्रार्थकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनी देवी ब्रह्मचारिणी दधाना कर्मपद्माभ्यामक्षमाला कमण्डलू देवी प्रसीदतु मया ब्रह्मचारिण्यान्नुत्तमा देवी चन्द्रघण्टिते पिडञ्जप्रवरारूढा चन्दकोपास्तकैरुत्या प्रसादं तनुते मह्यं चन्द्रघण्ठेति विश्रुता देवी कूष्माण्ड सुरा सम्पूर्णकलशम् रुधिराप्लुतमेव दधाना हस्तपद्माभ्यां कूष्माण्डा सुभधास्तु मे देवी स्कन्दमाता सिंहासनगता नित्यं पद्माश्रितकरद्वया सुबधास्तु सदा देवी स्कन्दमाता यशस्विनी देवी कात्यायनि चन्द्रसहोज्ज्वलकरा स्यार्धूलवरावाहना कात्यायनी शुभं तद्ध्या देवी दानवाघातिनी देवी कालरात्रि एकवेणी जपा कर्मपूरा नग्ना खरा स्थिता कर्णिकाकर्णि तैलाभ्यक्तशरीरिणी वामपादा लोल्लसल्लोहला ताकण्टकभूषणा वर्धानमूर्ध्वजा कृष्णाकालरात्रिर्भयङ्करी देवी महागौरी श्वेतवृषे समारूढा श्वेताम्बरधरा शुचिः महागौरी शुभं दध्यान्महादेवप्रमोदता देवी सिद्धिधात्री सिद्धगन्धर्वयक्षाद्वैरसुरसैरमापरैरपि सेव्यमाना सदा भूयात् सिद्धिधा सिद्धिधाईनी